शराबी मरे से परेशान भी हाले के लइका भइल बा। ई 2 शीशी लगा के चलल भुला गइल कि मेहरारू बहन हाले के सौरी में बिया। जाके लगल वही केवाड़ी पर पीठे। बेचारी सौरी वाली घर में मेहरारू एकदम गुस्सा में लाल कहे कि आ गिला नरगज्जा चढ़ा के आवा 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 आज तो के हम खिया दिला। परेशान बिया कह दिया का कहलस बनिता बहतो छोड़लो न बहायन खिचल बबुआ आचरा के यही से कहीला ना कबो कबो मोछू से ट्रेनिंग लियल करा। का गावत हुआ हम का गावत ही तू का गावत हुआ गावत हूं तौने गावत है का हम गवले ही काहे बड़ा उखमजल से लइका पियाई तोहरा के ए भैया इनकम मैकिया कैसन बोलत हो ए बेसी बोलबो नहीं करी पैसा ना देहलन करके ना दीनानाथ यादव पूर्व प्रधान सकरा पार से 100 रुपया पुरस्कार। बहुत बहुत आपके प्रणाम से भैया लोगों के प्रणाम। बस साफ साफ बोलल करा कहे बनिता बहतो छोड़लो न बहायन खिचल बबुआ आचरा के लइका खेलाई की कहरा के जिया जिया आई एक गीत 5-7 मिनट के इधर से हो जा एक बाद उधर से भी शुरुआत हो जाई। दोनों कलाकार छोटा छोटा गीत आपके बीच में सुनइए ना आप लोगों के भी पड़ता रही पोसाई रही। और चूंकि बहुत विलंब हो गया कार्यक्रम शुरू करे में हमन के 10:30-11 के बीच में यहाँ आगे नहीं जा कुछ सेटिंग में कुछ अतिथि आ गए तो हम चाहते कि एक छोटा सा गीत गा के एक बाद उधर नंबर दे दी। एक गीत में आपे लोगन बतावेला जहां ना पहुंचा रवि वहां पहुंचा कभी। तनी आई मास्टर ये गीत कैसन बा कहना बा